तो खांडेराव परी। महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा। और क्यूकर लगेगा भाई? के तो मेरे भी आने की नेटी की टाकी की में लगा दो, के मेरे भी चुन्नी चान्नी दे दो। ले तू या ओढ़ ले। ए तारा ले या ले ले, काका मर जा गोलोई। अरे एक काम कर, या ओरिजिनल दे देना चुन्नी। देख, पहले पुराने जमाने में सांगी बना कर ले, ये तो रांड बीरबानी पर की, ये तो धोली। अच्छा। या ले ले तू। ले भाई, बजा के ल्या। बढ़िया ओढ़िए। अरे बेलखनी, चुन्नी तो ढंग में ओढ़ ले। मैं सड़ा कर दूंगी, चुप। मैं तो कहा है, हुंडो तू के मतलब? खांडेराव परी। हाँ। मुझे तेरे साथ शादी करनी है। के? शादी करनी है। ओहो, ए तेरी। सुन, मुंह तो चाहे कुछ भी कर ले, पर हाथापाई नहीं करेगी। के करनी है? उरा नाले केड़े भाग्यो डोला था। के करनी है? शादी करनी है। शादी? हाँ। ए तेरा आए तने 5 मिनट आता ही ले लेनो सी तो। मैं तने जानती नहीं, पिछानती नहीं। ये जो तेरी आंगली देने की जो तेरी कला है ना, आंगली तो जो तू सीख के आया। मैं शुरू शुरू में दूसरा आंगली के बाद में गुट्ठो दिया करूँ। कौन है? खांडेराव परी। आओ। ये तेरी अदाई तो मुझे मारती है। ओके। और मेरा दिल तेरे ऊपर आ गया। दिल आ गया? हाँ। महाराज। हाँ। मेरी किडनी आ गई आपके ऊपर। मैं तो गई बीती रांड। ए तारा की। तू समझ बात को। समझ गई मैं बात को। कहना क्या चाहते हो महाराज, इधर आओ। बताओ। मैं शादी करना चाहता हूँ आपके साथ। लेकिन महाराज, हाँ। शादी करने के लिए आप अभी परिपक्व नहीं हैं। परिपक्व कैसे नहीं हूँ? मैं जानती नहीं, पिछाण लू कर लू बे। तो जान ले, पहचान ले। जाना। इस नगरी का नाम बता। तामोल। तामोल का राजा कौन? श्याम धाम। हट। एक ऐसा दूंगा, जाग पड़ेगी, बता रहा हूँ। छोड़। मैं श्याम धाम की लड़की कौन है? रतन कौर। रतन कौर का बटेऊ कौन? बेटा, वो रतन कौर को तो बटेऊ से ना। हाँ। ताजा ताजा ब्याह होया है। हाँ। और उसको मैं जानती नहीं हूँ। नाम पता है? नाम तो बेरो कोनी, कोई जीत जात से भला बेरो। जीत जात नहीं, वीर विक्रमाजीत है। ओके, लेकिन मैं वही वीर विक्रमाजीत हूँ। तू वही है? हाँ। तो तेरा तो रतन कौर गैल ब्याह हो गया, मेरे धोरा बैंगन लेना आया है। अरे पागल, हम राजा महाराजा आदमी हैं, दो से ब्याह कर ले। दो से कर लेगा। हाँ। लेकिन खांडेराव परी तेरे लकड़ी दे देगी। नहीं कर सकता। करना होगा। करना होगा। हाँ। तो महाराज, मैं ऐसे ही किसी मूर्ख आदमी से विवाह नहीं कर सकती। अरे मैं मूर्ख कोन्या। तो कैसे तू? ज्ञानी हूँ। ज्ञानी? हाँ। तो तेरी ज्ञान की परीक्षा लूंगी। तो नाक में आंगली क्यों दे है? ज्ञान की परीक्षा क्यूकर लेगी, न्यू बता। क्योंकि ज्ञान जो है नाक में से निकलता है, और आप ज्ञान की परीक्षा दीजिए, मैं आपसे विवाह कर लूंगी। कैसे लेगी ज्ञान की परीक्षा? मैं कुछ सवाल पूछूंगी, अगर उनके ठीक जवाब आपने दे दिए तो मैं ब्याह कर लूंगी। हाँ, तो घणी उफण रही तू खांडेराव परी। लेकिन महाराज, हाँ। अगर आपने ठंडी कर दी तो भी एक बात ही है। सुनिए। गलत फंस गया यार। गलत फंस गया नहीं। हाँ। आप मेरे सवालों के जवाब दीजिए। हाँ। अगर उनके ठीक जवाब दे दिए तो मैं ब्याह करूंगी। अरे नहीं दिया तो? नहीं दिए तो जाओ अपने घर। I don't know. ठीक है। ओए रे पीठ फेर के हो। सीधी खड़ी हो पहले। सीधी जब खड़ोगे, आधा बढ़ाओ महाराज। ना, ना, हेलो, इसको बढ़ाओ मत, ये तो छोटा है, बड़ा चाहिए। चलो, ठीक है। ओए रे पीठ फेर के भाज गए। अरे माणस आए जो, सुनिए, अरे बोलिए रे मुसाफिर, अरे तन में सिड़क बोलिए। आड़े माणस आए जो। मेरा हाथ लगा, बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। मैं तो बोलूंगा सही, पर इब तो तू ही बोलेगी। मैं ही बोलूंगी? हाँ। महाराज, मेरे कुछ सवाल हैं। हाँ। उनके जवाब दीजिए, और अगर ठीक जवाब दे दिए तो मैं सोचूंगी। जो तन्ने इब के आंगली दी ना, मैं तेरे एक मुंडा पे दूंगा। सुनिए। कौन देवता तपे रोजाना रे, कौन देवता तपे रोजाना? किसने आदत नहावण आली? कौन शाम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का रे, कौन पेड़ बिन डाल बता दे। मैं उसकी गैल्यां, उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सब हाल बता दे। उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सब हाल बता दे। कौन जगत में एक है, कौन जगत में एक है, कौन जगत में दो? बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। सूर्य देवता के? सूर्य देवता तपे रोजाना। सूर्य देवता तपे रोजाना। पर माँ ने आदत नहावण आली। रात सांझ को सबके घर आवे। हाँ। हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। अरे जीव पखेरू बिना पंख का, नींद सै बिन काल बता दे। महाराज, मेरा सवाल था कि ऐसा कौन सा पक्षी है जिसका पंख नहीं है लेकिन फिर भी वो उड़ता है? ये जीव आत्मा। कैसे? इंसान का शरीर है, लोग न्यू कहेंगे, "रे बाबा ठीक ठाक बैठा था अर बैठा बैठा मर गया, इसका प्राण पखेरू उड़ गया।" तो ये जीव आत्मा, आत्मा। पखेरू पक्षी के समान है। ठीक है। हाँ, बिना पंख के उड़े है। उड़े है। ठीक। भाई जीव पखेरू बिना पंख का, नींद सै बिन काल बता दूं। आग सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। अरे ब्याह करवा, तू ब्याह करवा, तू ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। सवाल तो बता दे ओ भायला, न्यू बता, न्यू बता, कौन जगत में एक सै, कौन जगत में दो? सुन। हाँ। सवाल तो तू घणा ए बता दिया। हाँ। इन बताओ जब तेरा टांका टूटेगा। एक बार गा के पूछ। अरे कौन जगत में एक है रे? कौन जगत में एक है? अरे कौन जगत में एक है रे? कौन जगत में दो? भाई राम जगत में एक है। कौन? वो राम जगत में एक है। अरे चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। ए, जू, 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 सो जा। जू, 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 ला, ला, आए, ला, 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 ला। ला, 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 ला। आए, ला, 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 ला। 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 रे। ला, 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 ला। ला, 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 ला। प्रेमी श्रोताओं, राम जगत में एक, नाम अलग अलग है। लेकिन राम जगत में एक है, चांद सूरज दो। जो सवाल के जवाब दिए, अगर ठीक दिए तो एक बार आशीर्वाद दो, जोरदार आशीर्वाद दो। खांडेराव परी। महाराज। तेरे जवाब ठीक थे, गलत थे तेरे हिसाब तै? जवाब तो ठीक थे, लेकिन अभी चौड़ो मत हुआ बेटा। नहीं, चौड़ा मैं न्यू हो रहा हूँ कि इब तू मेरी 50% बहू बन गई है। क्यां की 50? अभी 5 परसेंट मान कि आगा देख के चाल बटेऊ, हाँ। कदे ठोकर लागे पाँव भिड़के। हाँ। इस खांडेराव परी नै माणस लाखां गेर दिए घड़ के। मन्ने कोन्या घड़ सके तू। दरवाजे में दो मूरत गड़ री, हाँ। मैं फोड़्या करूँ बटेऊआं ने। मूरत की बटेऊ है? बेंत की तरियां दोलड़ करके मोड़्या करूँ बटेऊआं ने। और तेरे किसे बणा गार के फोड़्या करूँ बटेऊआं ने। तो मुंह में हाथ क्यों दे है तू? सुणे। दूर तक कर ले बात। ये तो अभी मेरी शर्त, ये किमी ना था ये तो, ये तो नू ही था। फिर के है, नू तो बता फिर हुई। अभी मेरी शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी। तो के शर्त है तेरी? मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै। ओ महाराज, मैं जोर सी बोल रही हूँ, तू ना सुन रही। जोर के बोल। मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै। एक आधी नहीं, 16 शर्त पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं सै। तेरी 32 पुगा दूंगा, बता कौन सी शर्त है तेरी? 32 तो तेरा बाप सी भी ना पुगाई जाई, 16 ही सुन ले। बता। मेन मेन बता दे, छोटी मोटी तो तू मान ही लागो। बता, बता। मेन मेन ये, कदे तेरे पां नहीं भींचूं। पां नहीं भींचे, कोई बात ना, मत भींची। कदे तो नू ही सोचा तेरा पड़ी रहेगी, लगा बुआ। ब्रजेश भींच लेगा। हाँ। हाँ। कदे तेरे पां नहीं भींचूं। हाँ। कदे तेरा खाणा नहीं बनाऊं। मत बनाइए, होटल पे खा लूंगा। कदे तेरा लत्ता ना धोऊं। नए पहरूंगा, राजा आदमी हूँ। राजा सा के? हाँ। कदे तेरी सेज ना बिछाऊं, बावली बूच। और सुन, हाँ। सेज, सेज में सारी बात समझिए। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं। और सुन। मंजूर है। मंजूर है? हाँ। तो दिन में रहूंगी, रात ने ना रहूं। दिन में रहेगी? रात में ना रहूं। रात को कहाँ जाएगी? कितना जाओ? अपनो बिजनेस ही रात को सै। तो ठीक है। हाँ। मैं भी तेरे साथ रात को साथ में चलूंगा। हैं? तेरे साथ चला करूंगा मैं। साथ चाल के तू पर्ची बनागो? के करागो भाई, रात ने तेरो के काम? बळद को तू देख के ग्राहक और भाग जी। तेरो काम कोन्या। मैं खांडेराव परी, तेरी अकड़ तक काढणी है। काढणी है? जा। ए, शर्त मान। मैं तो दिन में काम काढ लूंगा। दिन में? कोई बात ना, मंजूर है। तो फिर मेरी लास्ट शर्त और सुन ले। ईब के रह गया बुआ? सुन तो सरी मेरा फूफा। कदे तू मेरे ता बोल्या। हाँ, हाँ। तू मेरे ता बोल्या तो तू मेरा गुलाम, मैं तेरे तो बोली मैं तेरी गुलाम। आपां चुप रहांगा दोनों बाल भाई के लिए यार। यार खांडेराव परी, तन तो घणी आंट लगा दी। आंट लगा दी? अरे धणी बीर, पति पत्नी। हाँ, हाँ। तू भी चुप और मैं भी चुप। बेटा टाल कर दे। ना। कोई बात ना बेटे। अरे मैं तेरा धणी हूँ। अच्छा। आपां दोनों बैठ के घर में सुख दुख की लेंगे, तू मेरे सुख दुख की लेना, मैं तेरे सुख दुख की लूंगा। मैं तुम द्यू कोनी सुख दुख की। बेटे, कोई बात नहीं, मना कर दो बेटे। ना, मंजूर है। मंजूर है। मंजूर है। अरे तो बळद ब्याह करके के करागो तू? एक बार कर ब्याह तो पाछा बताऊंगा। अच्छा। चल। सुने, मेरे थोड़े सवाल और रह गए, मत करा, उनका और जवाब दे। देखो, आजा। कौन देवता? ए, ए, खांडेराव परी। रुक तो सही। ब्याह पाछे तू बोले तो कोन्या। मैं ना रुकूं, मेरे गिरस लाग रही है। बोले तो कोन्या तू। ना। पर मेरे घर में न्यू कूदती रही, मेरा जी लाग रहेगा। न्यू भी तेरे कहबा सी दिन में कूद लूंगी, रात ने एकलो कूदागो। अरे किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप, किस तरियां की नगरी अच्छी, किस तरियां का अच्छा भूप। कौन चाहवे रात चांदणी, कौन छुपाणा चाहवे रूप। कौन चाहवे रात चांदणी, कौन छुपाणा चाहवे रूप। कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार। तेरा म्हारा ब्याह हो जा, जै राजी हो जा वो करतार। तेरा म्हारा ब्याह हो जा, जै राजी हो जा वो करतार। कौन जगत में जागता, कौन जगत में जागता, अरे कौन रह्या पड़ सो। खांडेराव परी, मेरी घरआली रतन कौर नाटे थी, दक्षिण दिशा में मत जाना। के बोली? नू मत जाइए। हाँ। अच्छा। लेकिन मुझे पता लगा। क्या? तू वास्तव में खतरनाक है। खतरनाक हूँ। सवाल एक बार दोहरा के बताइए, बड़े तेरे ज्ञान के सवाल करे। किसने मांग्या रोज बरसना, किसने मांगी करड़ी धूप? समाज में एक जाति ऐसी है जो रोज कहती है, "परमात्मा धूप लिकड़ी रहे।" एक जाति ये कहती है कि "परमात्मा बारिश होती रहे।" किस तरिया की नगरी आच्छी, किस तरिया का आच्छा भूप। अच्छा। किसने मांगी रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। और फिर? कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। कौन करते कष्ट जगत में, किसके जाके लागे मार। तेरा म्हारा ब्याह हो जा, जै राजी हो जा वो करतार। भाई माली मांगे, माली मांगे रोज बरसना। ए माली मांगे रोज बरसना। धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा पालक अच्छा भूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। अरे दानी करते दान जगत में, धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा सब परिवार। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा सब संसार। लास्ट सवाल। परदेसी, तू तो मेरी सुणे। आसाम है ना? अच्छा। छोड़ो मनुआ, अभी तो बिना के काली पीली देखा हो, सुन। हाँ। लास्ट सवाल। हाँ। आज ही बोल रही हूँ, बाद में बोलूँ भी कोनी। ठीक है। अरे कौन जगत में जागता? ये सारे जागे। अरे की बात कोन्या, यो गहराई का सवाल है, थोड़ा तो सोच। थोड़ा तो सोच। हाँ, भीतर ते आत्मा ने ठा र वो भीतर नू करके मारेगी। अच्छा जा। तेरे दिमाग में फिर बात आओगी, संसार में हाँ। कौन जागे, कौन सोवे है? बता। कौन जगत में जागता, कौन जगत में जागता? रे कौन रह्या पड़ सो? भाई बाप जगत में जाग रहा। अगर बात अच्छी लगे तो आशीर्वाद देना। आज बाप जगत में जाग रहा और धर्म रहा पड़ सो। बोलिए रे मुसाफिर, बोलिए रे मुसाफिर, मेरे धन में सुलग को। लगता नहीं दिल कहीं बिन आपके, जिए तो जिए कैसे हो बिन आपके, जिए तो जिए कैसे हो बिन आपके।